जय झूलेलाल। मुंहिंजो नालो मंगेश अमर आहे। आउं पहिरीं कक्षा में पढ़ंदो आहियां। आउं सूरत में रहंदो आहियां। आउं तव्हांखे हिकिड़ो बेत ॿुधाईंदो आहियां जंहिंजो नाम आहे फांदर मंडी छठी पुराणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे जॾहिं मींहुं करे वसकारा छुटम छुटियम थाने सारा किरे पुसाए पाणी पाणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। फांदर मलजी छठी पुराणी छठी पुराणी जॾे थिए तो उसका व्याकुल जवे छठी के फांदर जॾे थिए तो उसका व्याकुल जवे छठी के फांदर मलकुल थिए उन्हाळे में वीराणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। कुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोट बुधा। कुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोट बुधा। हा बेके वैसा घर की राणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटम छुटियम थाने सारा किरे पुसाए पाणी पाणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता आहे काणी। फांदर मलजी छठी पुराणी चैन हलंता छठी पुराणी। जय झूलेलाल।